जी दोस्तों, हाँ जो असो मल्टीप्लिकेशन जो पहिरियों वीडियो हुयो, उम्मीद आहे वो अव्हांखे समझ में अची वेंदो। हाँ हे मल्टीप्लिकेशन ते असो बो नंबर प्रॉब्लम आहे, अचो ॾिसूं हे कीअं थींदो। हाँ 1 1 0 1 0 1, ठीक है दोस्तों। तो हाँ असांखे छा करना है, पाण में मल्टीप्लाई करना है, ठीक है दोस्तों। हाँ असां मल्टीप्लाई करने तरीक़ो इहो आहे त सभ खां पहिरियों असां छा कयूं, हिकिड़े अंग सां जेको असां मल्टीप्लाई करे वञूं, उन खां पोइ ॿिए सां, उन खां पोइ असां टे सां ज़र्ब कंदासीं, ठीक है दोस्तों। हाँ अचो त सभ खां पहिरियों असां जेको हे 1 आहे असांजो, हे जेको 1 आहे असांजो, हिन 1 सां असां छा कंदासीं, मल्टीप्लाई कंदासीं इन टिनी खे, ठीक है दोस्तों। त हाणे हिन 1 सां ज़र्ब कंदासीं, हिन खे 1 × 0 छा थींदो असांजो दोस्तों, साॻियो ई 0 थींदो। ऐं 1 × 1 छा थींदो असांजो 1 1 × 1 साॻियो ई असांजो 1, ठीक है दोस्तों। हाणे 1 सां मल्टीप्लाई थी वियो, हाणे असां हिन 0 सां मल्टीप्लाई कंदासीं, ठीक है दोस्तों। त हाणे 0 × 0 छा थींदो दोस्तों, असांजो साॻियो ई 0 थींदो। हाणे 0 खे वरी 1 सां ज़र्ब कंदासीं, साॻियो ई असांजो 0 खे वरी 1 सां साॻियो ई 0 थींदो, ठीक है दोस्तों। त हाणे इहा हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो त कंहिं बि अंग खे असां जॾहिं 0 सां मल्टीप्लाई कंदा आहियूं त उनजो जेको असांजो जवाबु ईंदो आहे उहो हमेशह छा ईंदो असांजो 0 ई ईंदो आहे, ठीक आहे दोस्तों। त हाणे 0 सां मल्टीप्लाई करे छॾियोसीं, हाणे असां छा कंदासीं, 1 सां मल्टीप्लाई कंदासीं, ठीक आहे दोस्तों। त हाणे 1 सां मल्टीप्लाई 1 × 0 छा थींदो असांजो 0 ई थींदो। 1 × 1 छा थींदो दोस्तों असांजो 1 1 × 1 साॻियो ई असांजो 1 थींदो, ठीक आहे दोस्तों। हाणे मल्टीप्लाई करण खां पोइ आख़िर में असां छा कंदा आहियूं, सभिनी खे असां एड कंदा आहियूं, ठीक आहे दोस्तों। त हाणे साॻियो 0 थींदो असांजे हिते, हाणे 1 0 0 साॻियो ई असांजो 1 थींदो, हिते बि 1, हे असांजो 1 ऐं हिते 1 थींदो, ठीक आहे दोस्तों। त हाणे हे असांजी जेका मल्टीप्लिकेशन जो जेको प्रोसेस हो इहो मुकमल थी वियो। हाणे उमेदु आहे त उहो अव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो।